हम गायक कलाकार सूर्य प्रकाश गौतम एगो बाबा साहब के मिशन गीत लेके आ रहा बानी जौन गाना के रिकॉर्डिंग सीओम स्टूडियो में भइल बा। प्रेमवा से बोला तनी जय भीम के नाम हो, प्रेमवा से बोला तनी जय भीम के नाम हो। पिया संग ले चली, पिया संग ले चली महू नगरी धाम हो, पिया संग ले चली महू नगरी धाम हो। प्रेमवा से बोला जय भीम के नाम हो, प्रेमवा से बोला तानी जय भीम के नाम हो। पिया संग ले चली, पिया संग ले चली महू नगरी धाम हो, पिया संग ले चली महू नगरी धाम हो। जहिया से सुनले बानी भीम जी के नाम हो, मनवा में गुनले बानी होई पूरा काम हो। जहिया से सुनले बानी भीम जी के नाम हो, मनवा में गुनले बानी होई पूरा काम हो। बाबा रविदास संग में बौद्ध स्थान हो, बाबा रविदास संग में बौद्ध स्थान हो। पिया संग ले चली, पिया संग ले चली महू नगरी धाम हो, पिया संग ले चली महू नगरी धाम हो। पिया संग ले चली ओही जाके मेला घुमा दी, बौद्ध धर्म अपना दी। लाला साला गलबा पंचशील के साड़ी किनवा दी। ओही जाके मेला घुमा दी, बौद्ध धर्म अपना दी। लाला साला गलबा पंचशील के साड़ी किनवा दी। बाबा अम्बेडकर जी के रहे अरमान हो, बाबा अम्बेडकर जी के रहे अरमान हो। पिया संग ले चली, पिया संग ले चली महू नगरी धाम हो, पिया संग ले चली महू नगरी धाम हो। हर साल पमुजी से बाजा बजवाई हो पिया, सूर्य प्रकाश जी से गीतिया गवाई हो पिया।
बजवाए भपिया सूर्य प्रकाश जी से गीतिया गवाए भपिया ब्रिजेश चौबे लिखे गीत सुबह शाम हो ब्रिजेश चौबे लिखे गीत सुबह शाम हो पिया संग ले चली पिया संग ले चली महू नगरी धाम हो पिया संग ले चली महू नगरी धाम हो पिया संग ले चली महू नगरी धाम।